तो रउआ लोगन के खातिर फिर से एगो और भोजपुरी से ब्लास्ट सॉन्ग आ रहल बा। तो रउआ लोग हमरे स्क्रीनिया पे देख रहल बाटी जवन फोटोआ, ई फोटोआ सोशल मीडिया पे बहुत ही ज़्यादा ट्रेंड करता। अब एकर पूरा राज का बा एह वीडियो में आपके है गरीब छोट भाई बतावे के खातिर आ गइल बा। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जेकर नाम बा बाबू, आ कौनो भी गाना आवाला तो ट्रेंडिंग में गईला से केहू रोक ना पावाला। तो आपके हम बता दें कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी इंडस्ट्री में एगो और भोजपुरी सैड सॉन्ग आ रहा बा। आ जवन ई फोटोआ कैप्चर कल गईल बा गानवा के शूटिंग के दौरान ई फोटो के कैप्चर कल गईल है। तो रउआ लोग सबसे पहले हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा। यह गनवा आवता जौने गनवा के टाइटल बा भगवान करस। आई भगवान करस जवन गाना आ रहा बा एकरा पहले सोशल मीडिया पे बहुत ज़्यादा विवाद फैल गई है। तो रउआ लोगन के हम बता दी कि ई वीडियो में फैट करत यानी कि डांस करत नजर आवे वाला बानी डोली चावला जी, मुस्कान सिंह, प्रिंस प्रियदर्शी जी। ई गाना में फैट करत नजर आवे वाला बाटिन। ई वीडियो के डायरेक्ट कैले बाटे विवांशु तिवारी जी। आई गाना में म्यूजिक देले बाटे प्रियांशु सिंह। आई वीडियो के एडिटिंग कैले बाटे प्रियांशु सिंह ही जी। और ई गाना के जो राइटर है नाम है भैया रोहित सिंह जी। तो रउआ लोगन एकदम तैयार हो जाएं। 12 जून के सुबह 6:30 बजे मीरा म्यूजिक यूट्यूब चैनल से ई गाना के लॉन्च कैल जाई। भोजपुरी में जवन की बहुत बड़ा एकदम रिकॉर्ड तोड़े वाला गाना आवता भगवान करस। तो रउआ लोग हमेशा बनल रही जा और आपके है गरीब छोट भाई हर दिन कोशिश करत रही कि रउआ लोगन के खातिर नया नया गाना के अपडेट पहुँचावत रहे हमेशा। तो वीडियो हमार पसंद आ गई हो तो लाइक जरूर कर दी जा। आ चैनलवा पे नए बाटी रउआ लोगन तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटिया के प्रेस जरूर कर ली।